कैसे रे? सब आ गे? सब आ गे भैया, बस पुष्पेंद्र नहीं आए गा। अरे, ओला फोन लगा, भुला गे नहीं, रहा लगा। हाँ, लगा। हेलो पुष्पेंद्र भाई। हाँ भाई। अरे, मोर बर्थडे आय ना यार। हाँ, हैप्पी बर्थडे यार नरेंद्र। त मैं तो तैयारे हवं, ओकरे बर जाए बर कतका तोर फोन आई त मैं निकलहां कहत रहे हवं। आया भाई, आया। आ। सुन ना भैया। सुन ना पुष्पेंद्र भाई, तुहां जल्दी आए थे कहत रहे। अरे, त मैं तो निकलिस गए नरेंद्र भाई। सुन ना, वो मैं कहत रहे, बड़ आदमी आ गे हे, त कुकरी कम पड़ जी कस लागत हे, त एको किलो ले आना ओती ले। कुकरी? सुन ना नरेंद्र भाई, मैं कहत रहे, आज तो मंगलवार है यार, हमर घर भर कोई खाबे नहीं करत, मैं कैसे खा दहा? ले आन दू दिन तोर बर्थडे ल मनाबो। अरे आज रविवार के इसका रे। ओकर लायक मानेच नहीं रे भाई। हमन खाबो कहेन त कुआर कोदात रहिसे। हाँ। अ लेके आ गए तो सटक गयो हा। सटक गए सारा। चल आओ इतने पूर पूर दिखाबो। चल। आवा। ये मैं खर्चा करवा दी कुछ।